थारी आए माणस केसर में काट्या ना करते, काट्या ना करते। धोखा देके परदेसी ने बांट्या ना करते। थारे आए माणस केसर में काट्या ना करते, काट्या ना करते। Hello, hello. और भटियारी से न्यू कहने लगे कि भटियारी, तुझे मुझे मार करके के मिल जाएगा? किस तरह से? पहली बात के अंदर क्या कहते हैं, मला कैसे बताया? जान गया, तू मन्ने हलाल करेगी, पर मैं पूछूं, मन्ने मार के के तू पार करेगी, के तू रार करेगी? ये परदेसी की रकम लूट के अपना पेट भरेगी, दो दिन छिके खा लेगी, फिर भूखी रात मरेगी, भूखी रात मरेगी। अरे बेईमाने ते पूरे किसी के, बेईमाने ते पूरे किसी के बांट्या ना करते। थारे आए माणस केसर में काट्या ना करते, काट्या ना करते। ओ मास्टर जी, क्या बात है। हाँ, हाँ। क्या बात है भाई उस्ताद जी की। क्या कहने? दूसरी कली के माध्यम से किस तरह से क्या कहते हैं सुभाष चंद्र, वो क्या बताया भला? हाँ? ओ भाई। और इस देशभक्ति की रागनी पर खुश होकर के हमारे परमादरणीय गुल्लन नेताजी, जी हाँ, हमारे परमादरणीय गुल्लन नेताजी, उनकी तरफ से 100 रुपए का पुरस्कार हमारी टीम के लिए देगा। हम गुल्लन जी का बार बार धन्यवाद करते हैं। अगर भाई रागनी थोड़ी सी भी अच्छी लग रही है तो इस कलाकार के लिए जोरदार ताली हो जाती, जोरदार। आइए सनोज भाई जी। ओ भाई खेमचंद भाई, क्या बात है। और यूं कहने लगे भटियारी, वो आदमी कीड़े पड़ के मरा करते हैं जो दूसरे आदमी का कत्ल करते हैं। तैने तो बहुत बड़ा घात करने के लिए तलवार ठाई थी, लेकिन हाथ रोक लिया उस भटियारी का। किस तरह से दूसरी कली के माध्यम से क्या समझाने लगते हैं? क्या बताया? हाँ? हेलो। अरे कीड़े पड़ के मर्या करे जो घात करे प्यारे का। सबते मोटा जुल्म बताया माणस धर्म हारे का, माणस धर्म हारे का। अरे सात जन्म ना पाप छुट्टे ना माणस के मारे का। घूंट भरे जिब पता चल जा मीठे और खारे का, मीठे और खारे। श्री वाल्मीकि जी का नाम सुना है, जिन्होंने इतिहास रचा था। प्रेमियों, इस तीसरी कली में उनका नंबर आता है, जबकि वे बाल भील के नाम से जाना जाते थे। त्रेता युग का जिक्र करते हैं। भैया, दूरी ज्यादा, थोड़े थोड़े आप चलो, थोड़े हम चलेंगे। तो आइए, किस तरह से बताया कि जंगल में एक समय उनको एक संत महात्मा मिल जाते हैं, कहने लगे, हे बाल भील, जो तू कत्ल करता है, क्या इनमें तुम्हारे घर वाले शामिल हैं? प्रेमियों, तलवार हाथ से गिर जाती है और अपने घर की तरफ चल देते हैं। अब तो घर आ गए, अपनी माता से पूछने लगे तो माता ने मना कर दिया कि जो तू अपराध करता है, इनमें मैं शामिल नहीं हूं। प्रेमियों, अब तो अपने पिता के पास में जाते हैं, पिताजी भी मना कर देते हैं। माता के पास में जाते हैं तो माता भी मना कर देती है। घरवाली के पास में जाते हैं लाश में, वो भी मना कर देती है। उसी टाइम योग धारण कर लेते हैं। आज इतिहास में उनका नाम स्वर्ण अक्षरों में लिखा जाता है, जिन्होंने रामायण की रचना करी। प्रेमियों, किस तरह से तीसरी बात के अंदर सुभाष चंद्र बोस क्या कहने लगे? क्या कहने लगे? हाँ? त्रेता युग में हुए वाल्मीकि डाकू चोर लुटेरे। धन लोभी ने लाखों माणस मार काट के गेरे, मार काट के गेरे। ओ एक दिन कहण लग्या, कुण बेटे पाप बांट ले मेरे। वा न्यू बोले, पाप पुण्य के हम ना साथी तेरे।